वाह। लिया तांडेर एक जे सदस्य छ, वा, वा। जे कार्यकर्ता छ, हा, जे प्रमुख छ, हाव। नायक कारभारी छ, वा, वा। सेन मार हात जोडन नम्र विनंती। हाव। सेन साष्टांग नमस्कार। वा, वा। आजेरो निमित्त, हा, कार्यक्रमेरो रूपरेषा असो छ। वा, वा। आपण मानाचा 12 मिनार माई दवाळीरो सण। सण। प्रत्येक सण मानाचा 12 मिना मा आवच। हाव। आजेर सणेन म्हणजे काल परमेदन आमुष्या लागी, कालेन 4 ते 5 वाजेन संपगी। लक्ष्मी पूजा कालेर। तरी ओर 4 ते 5 ते 6 वाजे लग, 6:30 वाजे लग, हा, जे ओर विधी प्रमाण जे आपणेन वो लक्ष्मी माता कंती, वो परमपिता कंती, जे लाभ लेर वेती, वो कालेन 7 वाजे लग सारी आटपगो। वा रे। रेगो आजेरो दन। आज गोवर्धन पूजन। वा, वा, वा। म्हणजे गोवर्धन पूजनेर विषय असो छ। अब आपण साधा साधा गोरमाटी समाजेम किंवा वातेर माई केताचा गोबरेर पूजा। वा रे। पण ई सहजासहजी गोबरेर पूजा छेनी। वा, वा, वा। येर माई घणो काही महत्व दडन बेठो छ। हा, वा। मार सामळी मा आयो। हा। या नाम काही? श्रावण, हा। श्रावण भ्या, मोहन। श्रावण भ्या, मन फोन किदो, महाराज तमार कार्यक्रम लेर छ। हा, वा। ठीक छ बा। हा, तारीख खाली मळगी। हा। वनुरो मारो बोलणो वेगो तो वर बादे माजी एक दी तारीख कार्यक्रम वगैरे आहे, म वनु कॅन्सल कर दिनो। हा, वा। वनुर बोले परती मन कळो। हा। ए बेटा, तू येत बेस तो मुंडा का। हा। बोले परती कळो की हमार बापेर हमार डोकरा दादा, डोकरा काका दादा, ये जे वारसा चलाते आये छ। वा, वा। जे दन गोवर्धन पूजा छ, हा, वो पूजार दन भजनेर उगम वे मेलो छ। ओरे हातेती। ई वारसा हम चलाते आरे छा। वा रे वा। तो येन चलायर छ की न चलायर छ? हा, वा। खरो छ या खोटो छ? हा, वा। सत्य छ या असत्य छ? वा रे वा। ए माईर हमनेन थोडसे मालूमत करन दो। वा। हनु विषय निकळो। हा, वा। मको चलो ठीक छ। योग बापूरो, आपणेन बी बोला। प्रत्येक वाते लार कारण रच। हा, वनी। वाते समजरी छ निशा ना? वा, वा, आपणो गोर समाज छ नी। थोडा फरक भी जरी पडिये तो समजन लो, जर न कळो तो आजी पूछ लीजो। काही काही शब्देर अर्थेर अनर्थ वच। ते जाव। कर्नाटकेर माई हनुस काही काही लोकून समजो कोनी, म विजापुरेन गेतो, पण जो म आंगच के दिन तो बात तमने जे वात समजी कोनी, जको मन आजी कळान कीजो, जेणेकरून तमने समजान कियू म। ई गोवर्धन पूजनेर हनु एगो उगम वतेती छ। कृष्ण भगवाने कन ढोर लागवतरा वेत्ते गौधन। वा। वेत्ते कोनी? येते। जो परमार्थिक मनक्या वे जेन मालम, जो कमीत कमी ऊंचा हात तरी करते। सेन कळच ही वात, कळच, कळच। कृष्ण भगवाने कन गौधन भरपूर र। हा वा। आणि इंद्रदेव ओपर जळकूपणा करे लागो। अरे वा। थोडसे वाते करे आलो, मग भजनेर मांडू। हा। इंद्रदेव ओपर कोपे लागो, म्हणजे जळकूपणा करे लागो। हा वा। जना पच इंद्रदेव ओपर पाणी छोडो, ओ पत्री, गोकुळे प, वृंदावने प, वतरा जे विलाखा विय, ओपर पाणी छोडो, हा। ज्यादा कमी म्हणजे जळकूपणारो विषयच रच की आंगेवाळेर नाश व्हायचा आहे। हा वा। अभी पृथ्वीरो राजा, हा, कृष्ण भगवान, पण वो टाइम ना कृष्ण भगवान काई किदो, पर्वत वठायो। वा, वा। आणि ये जनतान जतरी संख्या वेती ओर कना। हा। वो संख्या ना गोपिकान जतरी पब्लिक येती वनून जको काई किदो, वो पर्वत वठायो। हा। वो पर्वत हेट वतरी वेळा लगू वनून सुख दिनो। म्हणजे जेणेकरून पाणीर माई वेला नव। तार लिदो पाणी माई। इंद्रदेवेरो गर्व वत हरण किदो। इंद्रदेवेन कळगो म मुसळधार पाणी छोडन बी जर पब्लिक बचरी छ का कोईतरी बचायवाळो छ, वा रे। येर माई कधीतरी कारण छ। हा। सत्य आणि असत्य। हा। पच सत्य दखान आवगी, जना पच वतेती वो पर्वतेर पूजा कराचा आपण पर्वत। हा, वा। पर्वत, हिमालय पर्वत बी छ, दुर्नागिरी छ आणि गोवर्धन पर्वत, म्हणजे असे प्रत्येक नाम छ। वा। म तमने मोठे मोठे टप्पा पांग लावजू, पण जू वेळ मळे जू आजी म फोडन की हूँ। पण जू पर्वते पोत बचा लिदो, उन्हाळेती पर्वतेर पूजा वच, आरतीर माई सुद्धा कोई घटे माई मुकच की पाडे म पाड मोटो कुणसो विय। आरी छ नी वात बरोबर? कारण, हा। हा, हानू जर मुंडी हलाय तो मन बी आनंद वाटच। वा, वा, खरोच। पच आंग आवगी वात, आंग आयर बाद जय गोबर नाश वेरोच जना हानू खेतारी माई मशागत करेर वेळ न र, हा। लेवल न र, पाणी न र, पुरवठा न र, तरी बी काई काई मनख्या जन दी-दी पाच-पाच घरेती येती, कोई लदणी किदे, कोई ये गामेती वो गाम गे जन, सुविधा न र, वाट न र, रोड न र, पिसा आर्थिक बळ कमी रेरो कारण, हा। वो टाइमेन सुद्धा गोबरेरो, दमे दमेती, दमे दमेती, कुणसी जरी झाड लगाय तो लारे दन फळ लागेनी। काई झाडेन 3, 4, 5 वर्ष लागच। वा। काई झाडेन मेथी जर फेके तो एक महिना मेथी आवच। आणि काई झाडेन 5 वर्ष लागच, काई 8 वर्ष लागच। हा। काई काई वाते समजन लो। पछी गोवर्धन पूजारो कारण कृष्ण भगवान केलागो की तम येन वाये घालो मत। हा वा। शंकर भगवानेरो आणि एर कन्सर्ट र, कृष्ण भगवानेरो आणि शंकर भगवानेरो। हा वा। जर हाऊ जर कधी तमने न कळतो तो म केदू चाजी बादेर माई। तो पछ जन कन्सर्ट र, तो ई गोबर छ केलागो यात्रा महत्वेर छ की गौ माता छ केलागो, चार माता छ। एक स्वतः जन्म दिनी जको माता। हा। एक गौ माता। दी। एक गंगा माता। तीन। अन आज एक रे? एक याडी माता, याडी उदरे माईती आया, वो एक जन्म देवाळ, वो एक माता। जन्म देवाळ एक माता। हा बा। गौधन म्हणजे गौ माता। हा। एक गंगा माता। धरती याडी माता। आणि पृथ्वी माता। हा। आवगी? चार माता। ये चारी बी आपणेन लाभदायक छ, ओनो कधी मळच करना, आपण आज आहे जे मूर्ती बेठी छ। जन्म वोमा, सफल बी वोमा। पछ ये माता आपणेन जत जत हाई लागत वत छ। तर ई गौधन म्हणजे येर पूजेर कारण, हा। शंकर भगवानेरो वाहन छ नंदी। वा वा, महादेव। महादेव। पछ नंदी कंती काई आपणेन मळो। तो वो नंदीन शंकर भगवान केलागो, जो केलागो, ये किसान लोकच पेट ये पर भराळो छ, काईतरी आव जरेन तू चालेर प्रयत्न कर। आपण खेतेम केती हाकाला जा? बळदूती। बळदूती। हा। पण वो बळदेती मशागत कराचा। हा। हा एक खतेर एक पोटा जर कती रेतो आपणेन दी दांडा शिल्लक आवच। हा। आपणेन कळेन लगो। वा। जनाती वो नंदी, ई गौ माता गोबर वाय न जायन चाय, हो पोटारो आपणेन उपेगे मायन चाय कर। एर पूजा। तर नंदी बळदेर पूजा करा हुई। शिवरात्रेन। पोळान। पोळान दिवस। शिवरात्रेन काई? मंदिरेर पूजा वच नी। महादेव पार्वतीर। नंदीर दिवस। पछ आजकाल पोळान आपण पूजा किदे। हा। जे नंदी भंदो छ, आपण सहज बळद बोल दे रे, पण ओम घण किंमत छ। गावडीन सहज गावडी बोल दे रे, पण गौ माता घण महत्वेर वात छ। हा वा। तो ओर करता हाई जे गौधन पूजन छ, तो कालेन लक्ष्मी पूजा वेगी। आज गौ। गणेशेर बी पूजा वेगी, लक्ष्मीर पूजा वेगी, आणि आज वो गोबरेर पूजा छ। वा, वा, वा। बरोबर छ? आणि ईच काई लार मिना दी मिना पूर्वी लारेर पोळा टाइमेन बळदेर पूजा वेगी, म्हणजे नंदीर। पण आज येन महत्व का दिने? हा। की ओर पूजा वेंचा एर कंती आपणेन आंगाडी साधू संत जन जे कुट्या बांध कधीतरी बाजू रनी तो हाई सडा सारवणी ओर माई मग्न रेते ते। वा रे वा। साधू संतेर वात। हा। वो टाइमेन हाई सडा सारवण देखो कतरा, म्हणजे शरीरेन पौष्टिकता छ। वा। अब फरशी वेगी छ तो हजारो लोक बेमार पड रे छ। पड जा रे निष्ठन। पछ हानू वात आंग आतू आतू येर पूजा करेन चाय, येन महत्व देन चाय, येर घण मोठ किंमत छ। गौ मातार जको गौमूत्र बी कामेम आवगो आणि गोबर बी कामेम आवगो, करताणी आपण येर आज पूजा करे। बरोबर छ? हा बा। आते ताणी वात आवगी नी? हा, हा। पछ अब ये घरे माईरो ई परिवार तो डोकरा वेतो, ऊ बापू ई वारसा चलातो लायो, पै पामणेन मालम वेगो, सेन आयो, ई म्हणजे परंपरार वात वेगी। जनाती उगम हो जनाती। चाल। भिया कियो जको वात केरोज म। हा। की हमार घरे माई परंपरा आई छ। पछ परंपरा केन कच? हा, बोला। जे जे वडील करती तया नाम धर्म ठेविती। हा वा। पछ लारा आज 100 वर्षे पूर्वी जर कधी गे तो छोरीन जर कधी वळान लाय। हा। तो मर्यादित रेती ती पदर ढाकन। वा, वा, वा। मुंडो दखाय देती ती काई मिना मिना छोचो मिना? कोनी, कोनी। वात येती। जन शिक्षण न रेतान वो मर्यादित वेती। आज शिक्षण रेतान आधे वगाडे हिंडरे जाय। वा। मर्यादा शिकले तेवढे हुकले। झाली। जो प्रत्येक वाते वारसा जर चलायेर छ, तो वारसा खरो काई छ आणि खोटो काई छ। वा। वारसा कुणसी बी जर चलायेर छ, तो वो वारसारो एकच धोर धीर्य छ की वारसा सत्य छ या असत्य छ, खरो छ खोटो छ। ई नियम पकडताणी आपण वन जाणन लेई चाय आणि वारसा चलायन चाय। आपणेती चालतो विया तो हा, चाल। ठीक छ, न चालतो विया तो छोडेन काई हरकत छेनी। सत्यती जर चालतो विया तो आपणेन फळ दच। असे प्रकारेती एक प्रत्येक अंग भजनेर हिशोबेती तमने से मालूमत विय। गोपाल कृष्ण भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। सिंह भगवान की जय। सब साधु संतन की जय। तोन हाक मारू सगुणा माऊली। मारू बंजारा रे मा। मांडू पतारा झोळी भरा जाणे रे। ए वाघेवाळी माओ। हात जोडू चु पगू पडताणी रे हो। ए वाघेवाळी माओ। असे प्रकारेती ऊ याडी जगदंबा मर्यामा। हाव। सेन पालन पोषण शक्ती पुरायवाळ। ऊज माता। ऊज माता आपणेन जन्म देवाळ। हाव। लक्ष्मी केन केरेचा। हा, ऊज माता। बेटीचं जो कोणी लक्ष्मीच वच। हा। धर्मपत्नी सुद्धा लक्ष्मीच छ। वा, वा, वा। याडी सुद्धा लक्ष्मीच छ। अच्छा, अच्छा। दादी बी लक्ष्मीच छ। हाव। पण लक्ष्मी नाही रियतो। हाव। पच रेगो वरलो लक्ष्मा। हा। कोण? ई लाडक्या भाई। लाडक्या भाई। भाई बेठो जको। लाडक्या भाईर हातेम घणो काही छ। छ। ऊ जर कती टांगेम टांगे गुतान आतो विय। हा। तो लक्ष्मी काही करव? लाडक्या छे बस, हाडक्याच बस, वाई मारच बस। कोनी काई? हाव। हनु न वेणो, आपण बी सदेती रेणो, हा। आपण बी ऊ वारसा चलाणो, हा। आपण जे घरेर प्रमुख मनक्या छा, सेन बाल बच्यान, सेन परिवारेन व्यवस्थितशीर लेन चालणो, एक मनक्यारो धर्म छ। महाराज, एवढी लोक भलती भारी, देख कतरा शिस्तीर बठे, वा रे वा, एकच लाडक्या भाई। हा? एक घरे लाडक्या भाई, देख कतरा खास शांत सांभळ। ये पुरे एकनाथ शिंदेरच भाईच काय कोई? आप एकनाथ आपण शिंदे। भेनोई, भेनोई। भेनोई। जन शांत बेटे। हा वा। हा? सांभळे वासू, चलाव। करताणी ओ गणनायकान दी शब्देर माई प्रार्थना करा। हे गणनायका गजमुखा गौरी गणेश, पाच तत्व रक्षा करे ब्रह्म विष्णु महेश। ई सारी सृष्टी चलायवाळो। ई दाता सेन लेन चालेवाळो। पच आपल्याला मालम छ, भजन पूजन कशासाठी? माणसात माणुसकी येण्यासाठी. पच ई मनक्या माई माणुसकी आवगी तो वत काही बाकी रेगो काही? काई छेई। तू साधू मत व, संत मत व, तार लायकी जरी न विय, हा। फक्त मनक्या बणजो। अरे ओम सेम नाम मोठो। तारो गाडा व्यवस्थितशीर चालच। हा बा। करताणी आपण काय करेचा? हा। चुकलियावर म फेरा पडे। वा, वा, वा। करताणी फेरा न पडी चाय करताणी। एक भजन ते मेलेचा आपण। हा। की देव काही, संत काही, भगवान काही, भक्त काही। वा। पण खरे नेमेती जर चालते विया तो फळ मळच। मळच। खरे नेमेती अभ्यास करते विया तो 12वी निकळच। वा। खरे नेमेती जर पुरो प्रमाण देते विया तो आपणेन भरतीर माई लच। हा। एक पायंडेती जर हुगो तो होटो मेल दच। वा, वा, वा। पण आपण खरे देवेन जर कधी भूल देते विया, आपले जिंदगीर काही खरो छेनी। का भूल गे कृपाळू देवेन, एकलो जा, एकलो जा पोसारो जागे नारा। का भूल गे कृपाळू देवेन, एकलो जा, एकलो जा पोसारो जागे नारा। का भूल गे वो पोसेवाळे, अरे जोडी। आओ, का भूल गे कृपाळू देवेन, एकलो ज, एकलो ज पोसरो सारी जगेन। वा, वा, वा। चराचरे माई भरान उरो हुओ। हा, वा। ऊ परमात्मा। खरो। का भूल गे कृपाळू देवेन, अरे जोडी। सेवालाल महाराज की। का भूल गे वो पोसेवाळे। वा भाई वा। बाळ दूधा कीदो उत्पन्न। वा रे भाई, हॅलो। फुकाटे मा दे दिनो रे दान। काई लीला प्रभु तारे के। जरा यादी करो, तमार सांभळेन मळिये तमने, सांभळेन। वा, वा। अरे मार डिस्टर्ब मत करो, यादी करो बडबड आणि पण एक खटा म हाई करूचू। हाव ने मा। कहा भूल गए कृपाळु देवेन। देवेन। एकलोच ओ सरो जगेन। सारी चराचरेर माई भरान उरो वो। हा। झाडे म, पाडे म, कने कने म, जीव जंतु म, सारी। वा रे वा। माले ठालेर माई कुण छ? हो। हा, कहा भूल गए कृपाळु देवे। वा भाई, वा भाई, वा भाई। कहा भूल गए कृपाळु देवे। हा। हा। धने धने केणु प्रताप महाराजेन। वा, वा। ध्यान लगान सांभळो छ रे भजनेन। वा रे। 20 रुपया दिनो छ रे भजन मंडळीन बहुमान। वा, वा, वा। करोड रुपया पुचावो मंदिर, मंदिर रे। बोलो, बोलो, बोलो। वा वा, धन्यवाद बेटा। तार काई काई चार पाच शब्द पटेच मना। वा। बाकी 47 शब्द कोनी पटे। वा। कतरा? 47। 47। हा, पण चार पाच शब्द। हा, काई तमने ना, लागे मत दीजो। म तमने बेटा, तमने ऊपर लायवाळो छू। आज आछो वेगो, मार ध्याने मा आवगो तो। वा, वा। करताणी गोर शिकवाडी। हा। गोर शिकवाडी म 8 वर्ष काम कीदो छू म। वा, वा, वा। म सारी झांबळन आमेलो छू बे ना, हानू काई छेनी। जना जासो बनवते। हा। सारी झांबळन आमेलो छू। गोर शिकवाडी म्हणजे काई? हा। काशीनाथ बापू काले ना आयच। हा। वोरे आंग बेटा आपल्याला जतोणी ज्ञान वेनी, जतोणी हा वात मालम वेनी, वतोणी केहेन परोडेनी। ही वात खर छ। आप मालम ध्यान घालो, तरुण पीढ़ी छो, हाई कार्य करजो, जे तमने कम पड जाय, ज्ञानेर बारे म बेटो छू। ये छेवरा अच्छे। सेवालाल महाराज की जय। तरुण पीढ़ी जर भगवानेर नामेर माई मग्न वेरी, तमने जर सांभळेन मळरू ये, असे छिजार, हा। असे छिजार जर बोलते हुए तो केन भला वाटच? केन वाटच आपणे छिजार दारू पिणू, केन वाटच आपणे छिजार टुकार धंदा करणू? पण हाय रूपरेषार माई जत्रा तमाती जे गोर शिकवाडी छिजार पकडाय, हा। तमने काई कमी लागी, म पुरावचू तमने होते। वा, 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 वा। शेवटी पिसाई कम पडगे तरी म पुरावचू। हा। वा। पण मन काई वाटच की तरुण पीढ़ी येर माई आय चाय, कारण ये बापू हेनुती काई वेनी आप। वा, वा। चलेगी बोले। काई वेळोच काई? 50-60 वाळे ती काई वेनी। हा, म से देखरो छू, करताणी गोर शिकवाडी वडी ती। आणि भाऊ नाम काई गे? प्रताप। कोण? हा, परमेश्वर भाऊ, ओनू सामुती गोर शिकवाडी माध्यमे माईती 50 रुपया दे मायचं। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। आपण भजन काई बोलरे छा? हा। कहा भूल गए कृपाळु देवे नायक। वा भाई वा। कहा भूल गए कृपाळु देवे नायक लोदा। धने धने केणो मोती महाराजेन, भाग्य वनुरो आज आवगे भजन सांभळेन। वा, वा। वोती मोटो परम भाग्य मन बला लिदे तम तमारे गामे मा। अरे वा। आशीर्वाद लेलो रे भगवान रे, भगवान रे। मांगणी मांगो देवे करा रे, देवे करा रे। कारण भजन क्यो, बाळ दूध किदो उत्पन्न, फुकटेम दे दिनो दान। जन गौ माता किंवा सोतार माता गरोदरे ती रच, ध्यान देन सांभळो, ध्यान देन। हाव, हाव। बोलेर छ तो निरा दहे बोली ती, पण चीत एवढी दीजो, म तमार करता आयो छू वो मलकेती। वा, वा। मलकेती। थोडीशी चीत दो, काई जत्री वेळा तमने देतो आहे। हा, वा। कहा, आपण कसे सारू बोलरे छा, हिते सारू। हित ते करावे देवाचे चिंतन। हा। वा। हित ते करावे देवाचे चिंतन। देवाचे चिंतन। पण चिंतनेती काई वच? हा, चिंता दूर वच। चिंतनेती चिंता दुरस्त वच। हा, वा। नी तो चिंता से घटे चतुराई। दुख से घटे शरीर। चिंता से घटे चतुराई, दुख से घटे शरीर, हा। पाप से घटे लक्ष्मी। लक्ष्मी। कहे गए। कहे गए दास कबीर। वा, वा, वा। आवडी आवडी मोठी मोठी वाते के मेलेच, म तमने समजान केलो छू, जे जे तमने समजी न वेणो, तरी मनाजी पूछजो, म तमने ओर फोडन क्यूं, मन जत्रा मालम विवा। वा रे। गुरुदेव केन कच, गुरु आपणेन मार्गेन लगावच। हा। गुरु आपणेन भवसागरे माई माईती तारन ले जाव छ। गुरु। पच वसो सद्गुरु बिना सापडे ना सोय। धरावे पाय ते आधी आधी। धरावे ते पाय आधी आधी। हा। संत रज लागता सहज। हा। वासनाचे बीज जळून जावे। वा। वासना म्हणजे काई? काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर्य वगैरे जे विकारे जर बाहेर विय, हा, तो वो सत्संगेर माई जाणू लागिय, वा, वो प्रवचनेर माई जाणू लागिय, असे ये फडे पर भजनेर माई आणू लागिय, जना तमार माईरो विकार ऑटोमॅटिक दमेती कमी, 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 कमी झिरो वे जाव छ। आणि साधुशेर संगती मनख्यारो तरण उपाय वे जाव छ। वा। का भूल गे कुरपाळू देवे नायका। अरे जोडी। का भूल गो कुरपाळू देवे नायका। ए भिया। चैत वैशाखेर तावडेमा। वा भाई। पालवी फुटत झाडेना। पाणी पुरा रोज हो नायका रोज। का भूल गे कुरपाळू देवे नायका रोज। ए, चैत वैशाखेर तावडेमा। बोल, बोल। ए छोरा, हा। अरे आपण झाड लगावछा। वा, वा। एक नारळेरो, मोसंबीरो किंवा एखादी शेपेरो, लिंबेरो। वोन जर 3 महिना पाणी जर न घाले तो झाड सुका जाव छ रे। हा, हा। आणि ऊ पाणी पुरारोच कतेती? वा। चैत वैशाखेर तावडेमा। वा बे रे भाई रे। पालवी फुटरी झाडेना। वा, वा, वा। कुण पाणी पुरारोच हो नायका। का भूल गे कुरपाळू देवे नायका। चैत वैशाखेर तावडेमा पालवी फुटरी झाडेन। 6 महिना पाणी छेनी डुंगरेर माई आब। अरे। आतेती आंग कमीत कमी 6 महिना पाणी छेनी वो डुंगरेमा, हा। वो कपारेमा, हा। वो खडकेमा, तरी पिपळेर झाड हारोगार छ, वा, वा। तरी लिंबेर झाड हारोगार छ, ककेड्या झाऱ्यार झाड हारेगार छ, हा। पाणी कुण पुरारोच? भगवान। ई कृपा केर छ? भगवान। कहा भुलगे कृपाळू देवेन, एक लोज पोसरोच अशेन। हा। अरे आपणे कंती गलती जर वेगी तो आपणोच पनिशमेंट आपणेन मळच। वा। एखादी मनक्यार गलती जर वेगी नी, हा। आपण केता, "अरे, वरच कराडी वर पगे पर पडगी जरा।" जरूर। केले कर्म झाले त्याची भोग आले, उपजले मेले ऐसे किती। हा। हजारो जलमरेचा, हजारो मररेचा, आपण एक क्षणभरेर जिंदगीचा। भरोसो छेनी रो। कवडीक जिंदगीचा। हा। जय सेवालाल, जय सेवालाल। हे हमार समधीराम छ शिरसाळा तांडा। वा, आवगो पण टोकरा। शिरसाळा तांडा, भावसंग पवार, वतेती भजन सांभळेन आये छ, काई खूब भगवान लाये छ वोनून ई मन मालम छेनी। हा वा। पण वतरी दुरेती आत आये छ, धन्यवाद वोनून, धन्यवाद, धन्यवाद। तम बेटी पब्लिकेन सेन, साऊंड सिस्टीम वाळेन धन्यवाद। नायक, कारभारी, पुढारी, नेता, लीडरेन धन्यवाद। ये कार्य वारसा चलाय वाळेन मारवडीती धन्यवाद, हा। धन्यवाद, धन्यवाद। का भुलगे कुळपाळू देवे। का भुलगे ओ पोसे वाळे। ए छोरा। आओ, बाळ दूध किदो उत्पन्न। जिस टाइमेन गौ माता किंवा स्वतःर माता जर गरू धरेती छ, बाळ पेटेम छ, जेते दोणी वरकन दूध बी छेनी न काई छेनी। वा, वा। जन टाकळा टाकळा प काहीतरी 4, 8 दन, 15 दन रे जावच। हा। वो दन भरा जावच। वा। जन वो बाळ किंवा एखादी गौ केरडा जर जन्मेन आवच, तो भगवान वो टाइमेन कतेन दूध घालच रे। हा। 2-2, 5-5, 8-8 लिटर, पावशेरेती तो 8-8, 10-10 लिटर कतेन घालो। पाणी बी वोम शरीरेम, हा। लोही बी शरीरेम, हा। दूध बी शरीरेम। आणि कते कतेन घाल मेलो ये, कतेन नळे पुरा मेलो ये। वनच मालम हो। अरे एक दी पाईपलाईन किदे तो कोई कोई जीसीबी वाळो फोळा कचा आपणो किंवा कधीतरी फुट जावच, लिकेज वे जावच। आणि ऊ कतेन घाल रो विय। काही दाता आपणेन जन्म दे मेलो छ, ओर विचार जेतोणी आपण करानी वतोणी आपण जिंदगी सारी फेल छ। हा, बोलो, बोलो, कुरपाळू देवे नायका। भाई वा। का भुलगे कुरपाळू ई कार्य केरो छ? पूजी छ। अरे, आपण एक हप्ताती जर गाडी लाये तो 2-4 हप्ता पेडा जान पाचवे सहावे माई ओकोर ओकोर घर आव जाव छ रे। हा, वा। आपण कुल्या बारकी सेनी रे। हाव। आपण कुल्या कवडी जब केता काई, काई काई मनक्यार। हा। क्षणभंगुर, म्हणजे फुगा फुटगो चलेगो। हा। हा, ठीक छ उभी। पण पाणी पडेर बाद एक वो किडा निकळच बारक्या बारक्या वो, ये वाळे। सपोळ्या। हा, निकळच आणि जरसे ऊपर वडेन करच आणि वो पक्षी प्राणी जो वन बटड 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 सारी खालच। विळणे जावच। पडी ते मग डुंगरे माई हो किडा निकळच कोनी, पाणी चालू रच। हा बा। थोडा उघड जावच ना हो। निकळच। किडा निकळच। हा। पण वनूर जिंदगी कवडीक छ? बारकीस। कवडीक? बारकीस नॉर्मल। पण आपण जिंदगी कवडीक छ? ओती बारीक छ आपण। अरे सूर्य निकळो जको डूबज रो छ। हा। निकळ रो छ, डूब रो छ, निकळ रो छ, डूब रो छ। जन्म छ, मरण छ, वो बरोबर। जूद आपण जन्मेन आय छा जको औ सारी घडी रो काटा हानू चालू छ, जे टाइमेन आपण श्वास खतम वेगो, आपणो मिना, आपणो साल जर खतम वेगो, हा। आपण तारीख डेट कन आवगो, हा। की आता ऊ काटा बंद पडगो। आपणो काटा आता बंद पडगो। हा। ओरो चालू जको चालू, आपणे पुरता काटा चालू। आपणे ये 7/12 परती वो मनख्यार नाम कटगो। आणि ओर 7/12 परेरो आई यादी ओवडी ती, आवगे यमराज की येन लेताणी। हा। आपणेन केनी कळेदच काई? कळेनी। क्षणभंगुरेर जीवन छ, एर माई फक्त सदारेर विय, तो सत्संगेर माई जाणो लागिये, साधू संतेर वाते सांभळणो लागिये। हा। वती त्यांग आपणो जीवन छ नी तो आपणे जीवनेरो काई खरो छेनी। करताणी। हा, हमारो समधी भाऊसिंग पवार, रेवाळ, सिरसाळा तांडा, सिल्लोड तालुकेमा, अतरी दुरेती जर झडपड करणारे छ, तुम्हाला तम 50 रुपया काई देर छ, मारवाडी ती 100 रुपया दे द्याळो म तमने पछ। वा। 50 रुपया कशेन दोसो तम भाडी द्या। हा, चालच, चालच। तर जिंदगीर माई ज्ञान चावच, जिंदगी मा वैराग्य चावच, जिंदगीर माई भक्ती चावच, तर ई जीवन सफल वच आणि भवसागरे माईती तरन जावच। वा, वा। नी तो हानू जर कती संसारे मज रेताणी सारी कार्य करिया आणि हाऊ बी तीर्थयात्रा करिया। हा। चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ। जे जागे पर चित्त आपण बरोबर छेनी, म्हणजे आपणो कार्य फेल छ। फेल, फेल। पण कार्य फेल जर न वे तर विय, तो कधीतरी जे तम मोहरे नाही जर वाट देखरे छो, तो कधीतरी ओर माई सत्य वस्तू दडन बेटी छ। अब ई सत्य वस्तू जर वती ती खेचन लारी जी काई पिसा करता स्वार्थ छेनी, किंवा मन तम नोकरीन लगाळे कोनी, वा, वा। किंवा मन आता 4-10 लाखेर फायदो छेनी, किंवा मन 4-8 दन काई आता रेवाळो कोनी। कोनी। ओर लारेर एकच कारण छ की म वो परमात्मा कंती, वो मारे गुरु कंती, स्वामी शिवानंद दादा कंती, वो अधिकार मांगू छु की माती जत्रा जनतारो आछो विय, मार कंती जो शिकेन मळिय, हा। आपणे कंती जत्रा मनक्या दुखे माईती सुखेर माई आय, म वतराच काम करेवाळो छु। म संसारेन कम से कम 3 वर्षेती त्याग दे मेलो छु। वा, वा। तमनेन वाटतो ये तम मार कपडा बी असे, तमार सरीको छु, सारी शेरच। राम बी जन्मेन आय जना बी हानूच येतो पब्लिकेम। राम काई अतरा भला उच्चो कोनी येतो, पब्लिक आवडी कावडी कोनी येती। कृष्ण जन्मेन आय जना कृष्ण आवडा भला वेतो नी, पब्लिक आवडी कावडी येती काई? कोनी। कोनी। जना से सारखेच वेते, पण वळखेवाळे वळख लिदे। आणि जे दूर जन जको बी वो धोबीर येते, धोबीर सार लेताणी सारी पब्लिकेरो नाश करनाके। हा। सेवालाल महाराज जन्मेन आयो, चिंगरा चिंगरी बणान सपाटो फेरेन लगा दियो। धुळेर शिरा बणा नाको। सत्य मनक्यार एक वणा शब्द जर निकळगो, ऐसी बोली बोलिए उसको हाथ न पाव, ये शब्देन हात पाव छेनी। हा, आणि बोलजो पण बगजो मत, देखजो पण टकजो मत, खावजो पण वगजो मत। वा, ये वा। पॉइंट छ। खावजो आणि वगजो मत। केहेरो मतलब थोडा खाओ आणि पचन कर लो। वगजो म्हणजे उलटी करजो मत। ज्ञान जत्रा लेर तमने वत्रा तमारे माई बसारो, पण वोन व्यर्थ गमावो मत। वा, वा। जू देखजो, पण टकजो मत। केहेरो मतलब, शेपेर गाडी छ, मोसंबीर गाडी छ, आणि तमार मनेम आवगी खायेर। हा। 10 रुपया, 20 रुपया काई विये तमार कंत गुले थाई, आधो कानी खालो, हा। अतरा को कानी खालो, हा। मनेन तृप्त करलो। वा। देखजो, पण टकजो मत, टकन रो मत, वोन खालो आणि तृप्त करलो। वा, वा। खावजो पण वगजो म्हणजे हा वस्तून खालो, वोन उलटी करो मत। जू बोलजो, पण सत्य वस्तू जको बोलो। विनाकारण बडबड करन उपेग छेनी, बोलजो पण बगजो मत, म्हणजे खर वस्तू बोले न तो बकवा नाम चलावस। ए, किम बडबड करोची रे? वाह। केम जावच? बकवे। बकवा नाम। कहा भुलगे कृपाळू देवेन, एकलोज पोसरो जगेन। हा, तुकाराम केरो साहितेरो। वा भाई, वा वा। यात भजन करा रा देवेरो। बोल, बोल। ओरे कना मळायेरो, एकलोज। एकलोज बोधा। पाडू देवे नायका। वा भाई वा। ए तुकाराम केरो साई तेरो। वा। तम भजन करो रे हरी रो। संते कना बड़ा हेरो। लगे कुळ पाडू देवे। वा भाई वा, भाई वा। आओ, तुकाराम केरोच हितेरो, ई मार बोल छेनी। येन तुकाराम केरोच, हित ते करावे देवाचे चिंतन। हा, पच स्वतः भजने कंती उद्धार केर केर हुओ। आपण कचा ए भजन कीर्तन करते रो रे उद्धार वे जावच। हानू छेनी। हा। कू करणू पडच। हा। गण काई वच। तुकाराम महाराज भंडारा डोंगरा प एवढी भडक, ओवढी भडक, स्वतः परिवारे कंती नामस्मरण करे सारू इना प, हा, एक तुनी पर भजन करन करन ओर उद्धार कर लिदो। वा, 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 वा। हॅलो। हा भाई। ये भजनेती, भगवानेर नामस्मरणेती, हा, तुकाराम महाराजेर उद्धार वेगो। हा। दुसरो नंबर मीराबाई रो वेगो। वा। केर वेगो? मीराबाई रो। मीराबाई बी एक तानी पर भजन बोली। हा। ओर उद्धार वेगो। हा। पण आपण जतोणी गाडी येत तरुणेन केणोच, जतोणी तमार गाडी जाय। बळद गाडी कोनी। वतलक चलाव। ई तमार गाडी। ई तमार गाडी जतोणी जाय, वतोणी 70 बाजून ले जाव, आंग 70री घणी मोठी मोठी घाट छ। वा, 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 वा। आंग बटे बटे खटा छ। हा। मोठे काटा फाटा छ। हा। उटी लागेज वा। वा, वा। गाडी वतलेज वा। हा। दुर्जन लोक लाभेज वा। हा। दुर्जन लोक लाभेज वाळ, निंदा चुगली वाळ, हा, लाभेज वाळ। हा, वा। कतरा कोणा वजाय चालू? बरोबर सेटिंग जोडता। हा। तर ये लाभेज वाळच भक्तीर मार्गे, भक्ती छेनी साधी भोळी, सुळे परेर पोळी। सुळे परेर पोळी छ। सुईर टोके परेर छ। मन घटना घडरी जको केरोच म तमने ना। वा। साधा सुधा वात छेनी। छेनी। भक्ती काई हानू चालू चालू वेईनी। वेईनी। रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी हानू कर देती वेईनी। हा। सदोदित सतत जन्मे जनाती, कळेन लगो जनाती, हा, सुरू कर देरो। तो वो मनक्यार कधीतरी कुणसी तरी हाऊ गाम लाभच। हा। आणि वो गामे ओर वळख वच। वच। ओर चर्चा वच। असे प्रकारे ती आपण सोपा सट मार्ग छोडदाचा आणि आड मार्गेन चालाचा, कारण आपल्या माई हाल वच। हा। सोपा सरळ मार्ग छोडे पार रे तो याड राव ना। बोल, बोल। सोपा सरळ मार्ग छोडे। सोपा सरळ मार्ग छोडे। सोपा सरळ मार्ग छोडन कहा फर रेचो आडरान। वा, वा। आडरान म्हणजे कोण? आडरान। सत्तेर संगत छोडो मनक्या। हा। पच बोलो टुकारेम चल जाय, हा, चोरी करे शिक जाय, हा, लुटमार करेरो, हा, चुडी चागली करेरो, वा, केर तर निंदा करेरो। हा। वो मार्गेन जो मनक्या चलेगो, वो आडरान कच। वो आडरान कच, वो आडरानेम चलेगो। हा, वा। आणि तो सरळ जर भक्तीर मार्गेम जर बिया, हा, माळ घालो, हा, तीर्थयात्रा करो, हा, देव धर्म करो, 12 ज्योतिर्लिंग करो, चारी कुंभमेळा करो, चार जागेर जे, चार आश्रमेर पालन करो, तमार भक्ती सफल वछ। वछ। पण हानू किदे तो। हा। आणि ये माई भरायेन। हा। तो तमार भक्ती वेनी। वेनी। हा। आणि तमनेन सुख मळेनी। तमनेन समाधान मळेनी। हा। सोपा सरळ मार्ग छोडे। सोपा सरळ मार्ग छोडे। जेरे संगते मात गुण वाढ। बोल भाई बोला। वसे लोकुरी संगत छोडा। येरो थोडा रखाडे सभावना का पर रे। सोपा सरळ मार्ग छोडे। जेरे संगते मधुर गुण वाढा। बोल बोला। वसे लोकुरी संगत छोडा। रखाडे सभावना का पर रे। सोपा सरळ मार्ग छोडे। सोपा सरळ मार्ग छोडन, कहा फररेचो आडरान, जेरे संगतेम दुर्गुण वाढ। वा, वा। ए छिजारो, हा। एक वात कूचू। कोनी? जत बलाव वत जाणू कोनी। वा, वा। म्हणजे काय वात? जत बलाई नी, वत जाणू। आता आपण त्यात बला मेले। पटको केन उत्तर आवच को जल्दी। समज के दो। आवच के दो ना। आय नी। जत बलाव वत जाणू कोनी। हा। जत बलाई नी वत जाणो। हा। लढाई झगडाम न जाणो महाराज। हा? लढाई झगडाम। बोलो मत, बोलो मत, बोलो मत। थोडा जेन कळेनी जो फक्त शांत बेठो। हा। तम बोलो मत फक्त। जत बलाव वत जाणू कोनी। हा। पण तम कियो नी रे, मार ससरो, मार साळो फोन किदे छ, आखाडी पूजा बलायत मन। हा। अन महाराज तो केरो जत जाणू कोनी करन। हा। वात खोट छ कोनी? उलटोच हुतो। हा? हा। जत बलाव वत जाणू कोनी। हा। अन जत बलाई नी, हा, वत जाणू केरो छ। अरे यार, कलागो जत एखादी जर काही कार्य असन वत जर आपणेन बलायच कोनी बा, हा, वत कू काही जाणू बा ठालो पालो। हा, तब केदो नी पछ। वर अर्थ हानू छेनी। हा। जे जागे पर भजन कीर्तन चालू छ, हा। जे जागे पर सत्संग चालू छ, चालू छ। जे जागे साधू संत आमेले छ, वा। प्रवचन चालू छ, हा, वो जागे तमनेन बलायेर गरज छ, आथाणी बटाबट फडे पर बेसाय। नाही बलाय वत चल जाय। न बलाय वत चल जाय। जाणो। हा। जत बलाव वत कोनी जाणो। वरे अर्थ, हा, अब दंड उपरो छ। हा। आजी 1 घंटार बाद असे तरुण किंवा कोईतरी आपणेन जर धाबा बलारे छ, हा, आपणेन जर दुसरे वाईट कर्मेन जर बलारे छ, हा, वत जाणू कोनी। बलारे वत कोनी जाय। जत बलारे छ वत कोनी जाय। जाणू कोनी। अन जत बलारे कोनी वत जाय। ये ओर माईर पॉइंट छ, पछ आपणे कनच सारी आहे तुझ्यापाशी, परंतु जागा चुकलासी। पछ काही काही मनक्यान वात कळी कोनी करतानी। हा। सोपा सरळ मार्ग छोडे। सोपा सरळ मार्ग छोडे। संसारे का कुंग वेगो। भाई। वा वा। भोग विलास का बण गो। ये रो करे तारे करे। बोलो, बोलो, बोलो रे। संसारे का कुंग वेगो। भोग विलासी का बण गो। ये रो त्यागरे तारे करे। सोपा सरळ मार्ग छोडे। पंढरपुरेर वारी आवगी। हा वा। आखाडेम आवच ने? हा। आषाढी एकादश। हा वा। पाणी पडे लागो। हा। वारीन जायेर छ। जरूर। दी चार पाच माळकरी रे, टोपीवाळे, टोपीवाळे दी चार माळकरी रे। हा। ओके लागे फुफा, ई माई बेठो जे ना। हा। ई एक रुमालेवाळा बेठो जे ना। हा। फुफा, आपण वारीन जायेर छ पायी दिंडी। जरूर। कोणा सांगितलं? हा। ते पांडुरंग महाराजांनी सांगितलं की आपल्याला दिंडीमध्ये जायचं, तुमच्या तांड्यातून, गावातून 10, 5, 20 लोक तरी निघले पाहिजे। हा। देवाच्या पांडुरंग महाराज सगळं काही आपलं खाणं पिणं सगळी सोय करतो म्हणे, हा। पण आपल्याला दिंडीमध्ये जायचंय। हा। पायी दिंडी। अब 10-15 दन लागत जायना। हा। पायी दिंडी जायेर जणी डोकरा काय कची, चष्मावाळो डोकरा काय? हा। अरे यार, म आव जातो धेर। हा। म आव जातो धेर, पण दोई नाती पोती छ क लागो। हा। छोरा कंपनीम जावच, नात्या पोत्यान समाळ्याळोच कोई छेनी। कोई छेनी। यार जायेर चालतो आहे जो कत केरो छी। नाही, चालतू याव धेर चाल जनच कच। तो पछी केर करता गुतागो? नात्या पोत्या करता। हा। पछ वोज नात्या पोत्या अंगावगे, हा। वोज मोठे वेगे, हा। आणि ई संसारेमध्ये वेगो गुंग। वा। पुरे हाडका कडे, बापरे। वा। बापू, नारळेर पाणी लावू काय? अरे काय करायची, सर्दी वेजाव सर। हा। कड दुखेन लग जाव जन लकडी लेल जा। बापू, अतरा जल्दी कू काय लकडी लेल? अरे काय करायची, कडेती उठे जायनी रे। हा, काय? संसारे का गुंग वेगो। बोल, बोला। भोग विलासी का बण गो। त्याग रे तारे करे। मार्ग छोडे। संसाराच्या अंगी अवघाचे व्यसन. वा वा। सेवेन सामळ रे जोनी? हा वने। संसाराच्या अंगी अवघाचे व्यसन। अवघाचे व्यसन। हा। तुकाराम महाराज के लागो, हाव। संसार दुखमूळ, वा, चौकडे विंगळ। विंगळ। विश्रांती नाही कुठे। हा। रात्रंदिवस तळमळ। बळद रेगे काई, रुयेर गठ्ठा रेगे काई। हाव। गाडी भांदो जको माटी सम पिसा रेगे, परमे दनच बलाय तो। हाव। आज ग्यो जको काई दुसरेन देनाको, दी तीन दनेन दुचू केरो छ। वा, वा। अब ओवडी साळीर जको बकरा चालू चालू बा, होटो 11 आतानी बकरा कर्या करन साळीरो फोन आवो। वा, वा। अवघाचे व्यसन। चारी वडीती वतराम काका ससरेन गाडी परती पडगो, सारी फडा लिदो दवाखानेम। हा। जाणूच लागे लागो। वा। गाडी भरान पडी। अरा रा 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 रा। संसारेम सारी दुःखच भरे छ रे। सारी दुःखच भरे छ। हा। पछी मनक्या काई करे छ? हा। भिकारी आहे तारे कन। वा रे भाई, वा वा। वाट लगा वनून काही देन। बोल बोला। थोडा फार दे देऊन। सरळ मार्ग सोडे। आतेन जर कधी मांगेवाळो आयो नी? हा। हा। श्रावण भाऊ। हा। मंदास राठोड। वा वा। ए भजनेन सामळताणी, हा, 50 रुपया भजन मंडळीन दान स्वरूपेम दिनो छ। धन्यवाद, धन्यवाद। वा रे वा। करण बाबा, भिकारी एक दन काई किदो, रोडेन आयो। हा। भिकारी आहे तारे कन, वाट लगा वनून काही देन। म्हणजे माडी बिडी देखली तो आतेन आयवाळो मांगेवाळो न। भिक्षां देही। हा। वा, वा, वा। भिक्षां देही। आव गो, कतरी लंगडो, पांगळो, खुळो, बेरो, आंधळो बिया। हा। आव गो घरे मुंडा गातेन। हा। जणू बाई काई कच परती। मोट्यार माल हे ना का लागो तू। हा, महाराज। मोट्यार माल हे ना। ये भजने सामळताणी आपण भेन लीलाबाई, एने सामू सुद्धा 11 रुपया देणगी। धन्यवाद। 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 पचा भिकारी आहे तारे कन। बोल बोला। थोडा फार दे देऊन दान। वाट लगा थोडा दारी दे। मार्ग सोडे। लंगडो, पांगळो, आंधळो, बेरो, दुंडो, हेकनाल। पांगळो। ये मनक्या केर कनती मदत मांगच को बेन? अब लंगडो जर केतो, आपण बी के मारा हात पकड कर। नी बापू, केर कनती मदत मांगच? आछे कनती मांगच। हनु एखादी पटको के देते जाओ, मन ताबडतोब चेनेन चेन जोडतो आज। हा। पण आछे कनती मांगच ना, भिकारी आयो तारे कन। हा। वाट लगा वोन काहीतरी देन। वा, वा। जेणेकरून तू मोट्यार छी, तरुण छी, तारकन सारी बॅकग्राऊंड छ, प्रॉपर्टी छ, पिसा टका छ, हा, धन दौलत छ, एक भिकारी आय छ, वोन काहीतरी देताणी वाट लगा, ओर झोळी भरन वाट लगा दे। महाराज। तो ओर आत्मा जर शांत वेगी तो तार बी वी। महाराज, तमार भजने सामळताणी बाली ताई, हा, बाई, एने सामू सुद्धा तमने पुन्हा 11 रुपया देणगी आवच। वा रे वा। धन्यवाद, धन्यवाद। पचा, आंधळो लंगडो पांगळो। बोल बोला। ओन साथ कुण देवाळो। उपकारेरी देता ओन। मार्ग सोडे। ए, आंधळो दुबळो पातळो। बोल बोला। ओन ध्यान कतेती मळेवाळो। उपकारेरी देता ओन। मार्ग सोडे। पचा जेन ज्ञान छेनी बेटा, हा, जेन ज्ञान छेनी। हा। अन आपण जर कुणसी मनक्यार कौतुक करू करिया, हा, कुणसी फालतू मनक्यार, फालतू म्हणजे काहीच कमजोरी जर बी, हा, जर हेटेर गेट लोटेवाळो जर शिपाई बी, हा, अन आपण कलेक्टर कन जाना मेले बी, वा, आपण वर्णन केर करेन चाय? कलेक्टर। कलेक्टर। जो आपणेती मोटो छ, हा, ओर नांदी लाग्या, ओर संगतीम रिया, आपणेन उचेरो मोटो मोटो मळतो चालिया। वा। आपण ये शिपाई कन जर कधी रिया न ओर लग्गा लगाया तो आपणेन घणे दन लागे ऊपर जायना। जातो आहे नी। पचा, हा, कतरी स्पीडेती जेन जायेर छ, जे मेहनत करेच, वा। छोरा पहिली, दुसरी, सातवी, आठवी, 10वी, 12वी निकळच आणि पोलीस भरतीर तयारी करच। वा। जते तोळे पूर्ण ओन मार्क मळेनी वतोळे आंगेवाळ ओन लेनी। लेनी। जतोळे पूर्ण मार्केम वाईनी, वते तोळे आंगेवाळ लेनी। हा। जू एक जिंदगी छ, जते तोळे आपण तीर्थयात्रा, धाम, साधू संतेर सेवा, याडी बापेर सेवा, जन सेवा वगैरे वगैरे काही जतरी भक्तीर मार्गे माई जर आपण स्पीडेती जाया, जतरा ओनोरू जे ज्ञान लेते रिया, वतरा आपण बी ऊपर पूजेनी वेते चालाछा। वा, वा। येर माई एकच की संसाराच्या अंगी म्हणजे कियो, संसारेर मनक्या शेवटी जको वो बाजे पण वो खटिया पर रच। हा। आणि परमार्थे माईरो मनक्या जको पूजनीय बनच। वा, वा। जो भगवानेर भक्त विय, जो भगवानेरो कार्य करतो विय, ऊ पूजनीय बनच। आणि संसारेरो मनक्या, संसारे माईरो मनक्या, ओन काहीच किंमत मळेनी। अब येम काई काई किंमत मळच जको म कूं तमने। हा। महाराज आवगो ओडीती, महाराजेन हात पग धोयेन पाणी। वा, वा। बेटगे म्हणजे चहा, हा। बेसेन आसन, वा, वा। खाणू पिणू, दर्शन वगैरे। बढिया। मुंडाग दान दक्षिणा मेलन दर्शन। वा। जेर लायकी छ जेर, पहिले नंबरेर वात केरे। वा। साधू संतेर वात। हा। पच लायकीप सेज वाते रच। तमार संसार बी लायकीप छ, जीवन बी लायकीप छ, तमार सारी सूत्र जेर जेर लायकीप रच। पच आपण लायकी किम जारी छ, आपण लायकी केर बरोबर छ। आज जर कमीत कमी 10,000 जर विय, आणि वो माईती जर दीज लागे विय नोकरीन, हा। तो ये बी कोशिश करेन चाये। वा रे। केरो प्रारब्ध जागी वे जाय, हा। जेरे भाग्येर माई विय, घोकत, घोकत, घोकत विद्या जतरा तमाऊ कोशिश करियो, वतरा तमने एक दन फळ मळेवाळो छ। कमीत कमी 10 माईती सात तरी लागिय, पछी एक कधीतरी कलेक्टर विय, मास्तर विय, कधीतरी कंपनी फॅक्टरी मालक वे जाय, स्वतःरो स्वतंत्र वे जाय। वा। जू प्रत्येक वातच की आपण लायकी जर खराब मनक्या बरोबर जर जाती विय, हा, तो आपण लायकीर काही खरो छेनी, आपली जिंदगीर काही खरो छेनी। पछ आपणो जीवन जर व्यर्थ जारो विय, ये कार्य घडिये कु काही आपणे? वा। ये असो कार्य जर घडायर विय, असो वारसा जर चलायर विय, तो येन सत्य मनक्या बलाणो लागिय। ये तो सत्य मनक्या बलाणो लागिय, सत्य गंती उपदेश लेणो लागिय। पछ बोलो 2, 3, 5 वर्ष लाग जाय तो तमने। सत्य मनक्या काय करच? उपदेश दच। संत आले घरा तो दिवाळी दसरा। वर शब्देम ताकद रच। ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे। पछाती एक भजन छ, माई पब्लिक चळवळ करीच काय जरा? बदला उडाव। हा, करताणी बाबा भजन केन कच, कीर्तन केन कच। तू बेसो बेटा। युट्यूब वाळो कतेर छ? नाम काय छ ओनोरो? हा, युट्यूब फेमस नी? हा, विनोद चव्हाण, रेवाळ लिया तांडा। विनोद चव्हाण, रेवाळ लिया तांडा। म सहस म्हणजे हानू वघाडी जाग युट्यूब का करे दुनी? आच्छे शब्देर किंमत जावच। ई वघाड जागा रच, ये वाळेती जको काही आवाज एवढी एवढी हो पांगच, वरेती जको माहेर जे मलिदो मळच नी, वो मलिदो ओम रेहिनी, वो माहेर जको हेट घड्या माईन पाणी पांजर जू जको, माहेर सत्य जे वस्तू रच, जे ताकद ऊर्जा मळच, वो ऊर्जा कमी वे जावच। अब मार तम कम से कम 12, 13, 14 भाग छ आपणे युट्यूब पे। अब तम बरेच लोक सांभळ मेले हो। तो जे काही म पुसदेन जान काढन आ मेलो छू, वो भाग एकदम ओरिजिनल छ। चलो ठीक छ, काही हरकत छेनी। करताणी बाबा, भजन कीर्तन कशासाठी? पच माणसात माणुसकी येण्यासाठी ई आज छ। हाव। काई छ? हा। ई आज मनक्या माई, मनक्यार माणुसकी आणो। हाव। मनक्यार धर्म काई छ? मनक्यार नीती काई छ? हा। पच आता भजन काई काई जाग कच? खरे धर्मेन लहारेर जर इतिहास दिटे, तो जन याडी बाप आपण लहार जुने डोक डोकरा ई जे वारसा सुरू किदे छ, वो टाइमेन छोरीन जर कधी वळण लावते ते, तो वो सासूती लाग ओतरी चमकती ती छोरी। वो छोरी सगाई करना के नी आपण हाय छोरार, तो वो छोरी कम से कम 8-15 दन चिंतित रेती ती, की मन सासू कसेक मळच करन। कसेक मळच। आणि अब वो छोरीर धाकेती सासू चिंतित वेरी छ। मन बोडी कसेक मळच। मन बोडी कसेक मळच करन। कसेक मळच। ये वाते से वलटी सलटी वेगी छ। हाव। आपणे आचार विचार खराब वेगे। हा। आपणो वागणूक थोडा खराब वेगो। हाव। करताणी आपणेन वो फळ मळरे कोनी। वा, वा। करताणी बाबा, ई आज एक दवाळीरो सण। ये दवाळी सणेती कालेन छोरी मेरा मांगी। हा। मेरा मांगेरो कारण काई बा? गोरमाटी समाजेरी उत्सव हुओ कतेती? हा। येन आपण कतेती धुंडिया? कत धुंडिया? कुणसे टप्पाती वर लाया? हा। नेमका येर म घणो शोध लेन दिठो। वा। पण काही वरो ठेपो लागो कोनती हाल। कोनी लागे। बापू, मालम छ तमने? ये वातेरो ठेपो हालती लागो कोनी, कारण मसदूर घण मरेगो, हा। आणि लिखाण छे जा। वा, वा। और एक शोधो म। हा। म एक जाग मारो भजन भी हो जो पर, तो म शोधो की जिस टाइमेन एक छोरी 4, 5, 4 वर्षेर छोरी, वा। घरेम काहीतरी बिगडगो, उगम केरो छू म, मार धोरणेर एक थोडा उगम केरो छू, ओर बाजू काहीतरी विये तो आजी काही हरकत छेनी, ओन भी आपण देख्या किंवा माहिती कर लिया। पण जे उगम सुरुवातेर छ, एक 2-4 वर्षेर छोरी र, आणि ऊ घरेम सतायन लगी। जना जको पाल ताणेरो, ये जे एक, दी, तीन, चार, पाच पाल रेते ते, माई ढोर रेते ते, जना गौधन, आपण वाटे न र, सुविधा न र, पठार जागा देखन, ढाकडार पाल वगैरे वगैरे असो। वो टाइमेन एक छोरीन जो काहीतरी घरेम कुरकुरी वेगी जको ओर बाप मार दिनो। हा। छोरीन ओर बाप मार दिनो। छोरी रोय लागी। रोय लागी। छोरी रोय लागी जना पछ 7, 8, 10 घर पाल र, वनूर भावकीर काही काका दादा। हा। पछ ऊ छोरी रोयन लगी जना कोईतरी समजायर गरज पडगी। वाह। पछ ऊ शेजारी वेती ऊ डोकरी की ऊ छोरी याडी। हा। ए बेटा के लागो। ए गुंफा, हा। तू काई कर, आपणे सुन्यान जरसे समजान लिया। वेगो, वेगो, थोडक्यार छ। तो पछ ऊ छोरीन समजाय सारू, ऊ याडी के लागी, हा। छोरीर याडी के लागी, बेटा के लागी, येन जरशीक बोवडी ले थाणीन समजा नाक। पछ शेजारी जो ओर काका घणो म्हणजे जीव लगातो तो। हा। जना पछ जीव लगातो तो, जना पछ जको पिसा दे थाणी ओन काई छ, ए बेटा के लागो, शांत र के लागो, एल तू हाई, हाई पिसा ल, आणि पछ वती ती आंगा, ओडी मन दुसरं वात आरीच, म ओन बदलाना केलो। दुसरं मन क्या बोलालो काई कोई? हा काय? चलो, ठीक छ, ठीक छ, काही हरकत नाही। तोन हाक मारू जागुणा माओ।